ꯍꯜꯂꯣ ꯃꯌꯥꯝ, ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯁꯦꯀꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯥꯎꯁꯪꯒꯤ ꯉꯁꯤꯁꯦ ꯃꯧ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁ꯭ꯋꯥꯏꯒꯤ ꯃꯧꯁꯤꯡ ꯈꯔ ꯇꯧꯔꯒ ꯆꯥꯛ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯒꯦ ꯍꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯤꯅꯦꯕꯀꯣ꯫ ꯑꯗꯣ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯌꯥꯎꯔꯅꯤ꯫ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯨꯝꯁꯤꯁꯦ ꯌꯥꯎꯁꯪꯒꯤ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯌꯥꯎꯁꯪ ꯃꯤꯈꯥꯅꯤꯕꯗꯤ ꯑꯩꯈꯣꯏ ꯆꯠꯇ꯭ꯔꯦꯕꯀꯣ꯫ ꯑꯗꯣ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯦꯛꯖꯥꯝ ꯂꯣꯏ ꯂꯩꯅꯕꯅꯤꯅ ꯑꯝꯇ ꯆꯠꯅꯗ꯭ꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯉꯩꯗꯤ ꯀꯨꯝꯁꯤꯁꯦ꯫ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯄꯩꯁꯥ ꯈꯥꯏꯅꯔꯒ ꯑꯩꯈꯣꯏ ꯀꯨꯝꯁꯤꯁꯦ ꯌꯥꯎꯁꯪꯒꯤ ꯕꯟꯗ꯭ꯔꯥ ꯑꯣꯏꯅ ꯃꯌꯥꯝ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁ꯭ꯋꯥꯏꯒꯤ ꯃꯧꯁꯤꯡ ꯈꯔ ꯑꯗꯨꯝ ꯆꯥꯛ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯔꯁꯦ ꯍꯥꯏꯅ ꯉꯁꯤꯁꯦ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯒꯦ ꯇꯧꯔꯤꯅꯤ꯫ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯁꯨ ꯑꯦꯛꯖꯥꯝ ꯂꯣꯏꯔꯕꯅꯤꯅ, ꯑꯗꯩꯗꯤ ꯉꯁꯤꯁꯦ ꯆꯥꯅꯔꯒ ꯃꯣꯏ ꯍꯌꯦꯡꯁꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯃꯧꯁꯤꯡ ꯑꯦꯛꯖꯥꯝ ꯂꯣꯏꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯃꯥꯏ ꯃꯥꯏꯒꯤ ꯃꯄꯥꯝ ꯃꯄꯥꯝꯗ ꯃꯣꯏ ꯑꯦꯛꯖꯥꯝ ꯂꯣꯏꯕꯒꯤ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡ ꯃꯌꯨꯝ ꯂꯩꯕ ꯆꯠꯅꯔꯨꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯍꯥꯏꯅꯔꯦꯕꯀꯣ꯫ ꯑꯗꯨꯗꯨꯅ ꯉꯁꯤꯁꯦ ꯑꯣꯏꯅ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯍꯧꯔꯁꯦ ꯍꯥꯏꯗꯅ ꯉꯁꯤꯁꯦ ꯆꯥꯔꯒꯦ ꯇꯧꯔꯤꯅꯤ꯫ ꯑꯩꯕꯨꯗꯤ ꯆꯠꯂꯔꯣꯏꯕꯀꯣ, ꯌꯨꯝꯗ ꯃꯤ ꯂꯩꯇꯦꯕ꯫ ꯑꯗꯨꯗꯨꯅ ꯃꯣꯏꯁꯤꯡ ꯑꯩꯈꯣꯏ ꯆꯥꯃꯤꯟꯅꯕꯗ ꯌꯥꯎꯕ ꯃꯤꯁꯤꯡꯗꯣ, ꯃꯧꯁꯤꯡꯗꯣ ꯃꯣꯏ ꯆꯠꯅꯗꯣꯔꯤ꯫ ꯍꯌꯦꯡ ꯍꯪꯆꯤꯠꯁꯤꯡꯁꯦ ꯃꯊꯪ ꯃꯊꯪ ꯂꯣꯏ ꯆꯠꯅꯈꯤꯗꯣꯔꯦ꯫ ꯑꯗꯨꯗꯨꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯉꯁꯤꯁꯦ ꯆꯥꯅꯒꯦꯅ ꯇꯧꯔꯤꯅꯤ꯫ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯒꯤ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯑꯗꯨꯝ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯁꯤ꯫ ꯀꯃꯥꯏ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯕ, ꯁꯨꯝ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯒꯗ꯭ꯔꯥ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯣꯏꯗ꯭ꯔꯥ ꯑꯗꯨꯗꯤ ꯍꯥꯏꯕ ꯉꯝꯗꯦꯀꯣ꯫ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝꯅ ꯁꯨꯝ ꯌꯦꯡꯕꯤꯌꯨ꯫ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝꯅ ꯑꯩꯒꯤ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯕꯨ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯃꯌꯥꯝꯅ ꯂꯥꯏꯛ ꯇꯧꯕꯤꯔꯝꯃꯨ, ꯁꯕꯁꯀ꯭ꯔꯥꯏꯕ ꯇꯧꯕꯤꯔꯝꯃꯨꯀꯣ꯫ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯤꯗꯨꯅ ꯁꯤꯌꯥꯔꯁꯨ ꯑꯗꯨꯝ ꯇꯧꯕꯤꯔꯝꯃꯣ꯫ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝꯅ ꯚꯤꯗꯤꯑꯣꯒꯤ ꯅꯨꯡꯉꯥꯏ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯦꯗꯤ ꯁꯥ ꯃꯔꯝꯗꯀꯣ ꯑꯩ ꯀꯃꯦꯟꯗ ꯁꯨꯝ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯑꯣꯀꯣ꯫ ꯅꯨꯡꯁꯤꯕꯤꯌꯣ, ꯃꯌꯥꯝꯅ ꯁꯞꯄꯣꯔꯠ ꯁꯨꯝ ꯇꯧꯕꯤꯔꯝꯃꯣ꯫ ꯑꯗꯣ ꯐꯔꯦ, ꯚꯤꯗꯤꯑꯣꯁꯦ ꯃꯈꯥ ꯇꯥꯅ ꯑꯗꯨꯝ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯔꯁꯤ ꯀꯃꯥꯏ ꯀꯃꯥꯏ ꯇꯧꯕ ꯍꯥꯏꯕꯗꯣ꯫ ꯉꯥ ꯉꯧꯕ ꯍꯧꯒꯠꯇꯣꯔꯦ ꯍꯧꯖꯤꯛ꯫ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯆꯅꯝꯗꯤ ꯆꯥꯗ꯭ꯔꯦꯅꯦ꯫ ꯅꯍꯥꯟꯗ ꯊꯥꯔꯤꯌꯦ꯫ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯕꯥꯃꯣꯟ ꯅꯨꯄꯤꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯦ ꯆꯥꯛ ꯊꯣꯡꯕ ꯄꯨꯖꯥꯔꯤ꯫ ꯑꯃꯗꯤ ꯊꯥ ꯂꯣꯏꯈ꯭ꯔꯦꯅ, ꯑꯃ ꯊꯥꯗ꯭ꯔꯤꯅꯦ꯫ ꯃꯊꯦꯜꯒꯗꯤ ꯌꯥꯝꯃꯦ꯫ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤ ꯌꯦꯔꯨꯝꯁꯦ ꯗꯨꯀꯥꯟꯗꯥꯔꯅ ꯑꯗꯨꯝ ꯊꯤꯜꯂꯛꯑꯅꯤ ꯌꯨꯝ ꯇꯥꯅ꯫ ꯑꯩ ꯁꯤꯗꯒꯤ ꯑꯋꯥ ꯐꯗꯤꯒꯣꯝꯁꯦ ꯈꯔ ꯈꯔꯗꯤ ꯆꯣꯡꯈꯠꯂꯦ ꯍꯪꯒꯥꯝ꯫ ꯁꯨꯃꯥꯡꯗ ꯑꯣꯏꯅ ꯇꯧꯔꯦ ꯑꯩꯈꯣꯏꯒꯤꯁꯦ꯫ ꯁꯨꯃꯥꯡ ꯃꯆꯤꯗ ꯁꯤꯒꯅ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯅꯦꯅ ꯃꯩꯁꯤꯗ ꯊꯣꯡꯕꯁꯤꯅ꯫ ꯃꯧꯅ ꯀꯩꯅꯣꯗ, ꯂꯧꯕꯨꯛꯇ ꯕꯟꯗ꯭ꯔꯥ ꯇꯥꯟꯅꯕꯗꯣ ꯅꯪ ꯊꯥꯡꯒꯠ ꯃꯥꯜꯂꯦꯅꯦ꯫ ꯁꯥꯎꯔꯅꯤꯍꯦ ꯌꯣꯡꯆꯥꯛ ꯃꯔꯨ꯫ ꯑꯩꯈꯣꯏ ꯕꯣꯝꯆꯥ ꯅꯣꯡꯉꯥꯟꯕ ꯕꯟꯗꯥꯒ ꯌꯥꯎꯔꯝꯃꯤꯅꯦ꯫ ꯀꯩꯅꯣ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯕꯅꯦ, ꯑꯩꯕꯨ ꯃꯤ ꯅꯠꯇ꯭ꯔꯕꯅꯦ꯫ ꯑꯩꯗꯤ ꯀꯟꯇ ꯅꯥꯀꯟꯒꯤ ꯃꯤ ꯏꯟꯖꯥꯡ ꯍꯥꯎꯍꯜꯂꯨ꯫ ꯀꯟꯇ ꯅꯥꯀꯟꯒꯤ ꯃꯤꯅ ꯀꯟꯇꯅ ꯁ꯭ꯀꯨꯜ ꯆꯠꯇꯧꯅꯒ ꯄꯣꯔꯛꯏꯅꯦ, ꯑꯩ ꯌꯥꯎꯔꯛꯏꯗꯅ꯫ ꯏꯃꯥ ꯏꯄꯦꯝꯃ꯫ ꯏꯁꯤꯡ ꯄꯨꯔꯛꯎꯔꯥ ꯅꯪꯁꯦ? ꯍꯥ? ꯏꯟꯖꯥꯡ ꯌꯦꯡꯒꯦꯔꯥ ꯍꯥꯏꯔꯣ? ꯅꯪ ꯑꯗꯨꯝ ꯇꯦꯁ ꯇꯧꯔꯣꯅꯦ꯫ ꯃꯄꯥꯟ ꯌꯥꯎꯔꯝꯗ꯭ꯔꯦ꯫ ꯀꯣꯠꯅꯕꯗꯣ ꯄꯨꯔꯛꯎꯔꯣ? ꯀꯣꯠꯅꯕꯗꯣ ꯑꯩ ꯀꯩꯅꯣ ꯉꯧꯒꯦ ꯇꯧꯔꯝꯕꯅꯤ ꯏꯃꯨꯡꯗ꯫ ꯑꯗꯨꯗꯣ ꯅꯠꯇ꯭ꯔꯗꯤ ꯌꯥꯔꯔꯣꯏ꯫ ꯁꯤ ꯑꯉꯥꯡꯕ ꯂꯧꯊꯣꯛꯑꯣ꯫ ꯑꯩꯈꯣꯏꯗꯤ ꯃꯣꯔꯣꯛ ꯆꯥ ꯉꯝꯕꯅꯤꯗ ꯀꯣ꯫ ꯍꯥꯏꯗꯣꯛꯇ꯭ꯔꯁꯨ ꯌꯥꯏ꯫ ꯁꯤꯡꯖꯨꯗꯤ ꯃꯣꯔꯣꯛ ꯊꯣꯛꯇ꯭ꯔꯦ꯫ ꯁꯤꯡꯖꯨꯗꯤ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯗꯣꯔꯤ? ꯆꯥ ꯉꯝꯒꯗ꯭ꯔꯥ? ꯁꯤꯡꯖꯨ ꯆꯥ ꯉꯝꯒꯗ꯭ꯔꯥ? ꯈꯔ ꯈꯔ ꯂꯦꯡꯉꯦ꯫ ꯀꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯒꯦ? ꯑꯩꯈꯣꯏ ꯏꯟꯗꯣꯆꯥ ꯁꯤꯡꯖꯨ ꯁꯣꯏꯔꯤ꯫ ꯅꯪꯒꯤꯁꯦ ꯂꯧꯊꯣꯛ ꯀꯣꯕꯤ ꯍꯥꯞꯄꯣ ꯍꯥꯏ ꯅꯠꯇ꯭ꯔꯣ? ꯀꯣꯟꯅꯅꯦ, ꯇꯣꯠꯂꯝꯗꯥꯏꯗꯅꯦ꯫ ꯍꯧꯖꯤꯛ ꯅꯠꯇꯦ꯫ ꯁꯤꯡꯖꯨ ꯁꯨꯕꯗ ꯃꯣꯕꯥꯏꯜꯒ ꯌꯥꯎꯈꯤꯅꯤꯀꯣ꯫ ꯏꯟꯖꯥꯡꯁꯨ ꯂꯣꯏꯁꯤꯜꯂꯛꯑꯦ ꯊꯣꯡꯕ꯫ ꯍꯥꯎꯒꯗꯕ ꯃꯥꯜꯂꯦ ꯅꯪ ꯏꯟꯖꯥꯡꯁꯦ꯫ ꯑꯝꯇꯪꯅ ꯌꯦꯡꯉꯨꯅꯦ꯫ ꯌꯥꯝꯀ ꯃꯣꯔꯣꯛ ꯂꯣꯠꯁꯟꯒꯦꯕ꯫ ꯏꯟꯗꯣꯆꯥ ꯌꯦꯡꯍꯜꯂꯨ꯫ ꯅꯪ ꯆꯥꯗꯕ ꯑꯝꯇ ꯌꯦꯡꯉꯣ꯫ ꯃꯃꯥ, ꯃꯃꯥ, ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯀꯩꯅꯣ꯫ ꯃꯄꯥꯟꯗꯅ ꯃꯩꯗ ꯉꯥ ꯊꯣꯡꯉꯦꯀꯣ, ꯃꯩꯗ, ꯑꯗꯨꯒ ꯏꯃꯨꯡꯗꯅ ꯌꯦꯔꯨꯝꯁꯦ ꯏꯃꯨꯡꯗ ꯑꯣꯏꯅ ꯀꯥꯝꯃꯒꯦ, ꯑꯗꯨꯒ ꯏꯃꯨꯡꯗ ꯁꯨꯝ ꯊꯣꯡꯉꯒꯦ꯫ ꯌꯦꯔꯨꯝ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯒꯤ ꯌꯦꯔꯨꯝ ꯑꯃ ꯊꯣꯡꯕꯤꯔꯒꯦ, ꯑꯗꯨꯒ ꯌꯦꯔꯨꯝ ꯊꯣꯡꯕ ꯆꯥꯗꯕ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯁꯨ ꯌꯥꯎꯋꯦꯕ, ꯑꯣꯝꯂꯦꯠ ꯑꯣꯏꯅ ꯆꯥꯕ꯫ ꯈꯔ ꯑꯃ ꯑꯣꯝꯂꯦꯠ ꯇꯧꯕꯤꯔꯒꯦ ꯑꯗꯨꯒꯤ꯫ ꯆꯥꯒꯗ꯭ꯔꯥ, ꯑꯣꯝꯂꯦꯠ ꯆꯥꯒꯗ꯭ꯔꯥ? ꯑꯅꯤꯃꯛ꯫ ꯂꯣꯏꯔꯕꯣ ꯅꯪꯒꯤ? ꯏꯃꯨꯡꯒꯤ ꯂꯣꯏꯗ꯭ꯔꯤ꯫ ꯃꯣꯏ ꯆꯥꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯣ? ꯀꯔꯤ? ꯀꯔꯤ ꯕꯖꯥꯔꯅꯣ ꯍꯥꯏꯁꯦ? ꯉꯥ? ꯑꯣ꯫ ꯃꯃꯥ, ꯍꯥꯎ? ꯑꯩ ꯑꯣꯝꯂꯦꯠ ꯁꯣꯛꯄꯗꯣ ꯌꯥꯝ ꯆꯥꯎꯋꯣ, ꯆꯥꯎꯋꯣ, ꯆꯥꯎꯋꯣ꯫ ꯀꯩꯁꯨ ꯀꯥꯏꯗꯦ꯫ ꯁꯤꯅ ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯒꯤ ꯑꯣꯝꯂꯦꯠ ꯍꯧꯕꯤꯔꯒꯦ꯫ ꯑꯩ ꯗ꯭ꯔꯝ ꯀꯩꯅꯣ ꯄꯨꯡꯁꯦ ꯀꯥꯏ ꯂꯩꯒꯦ? ꯑꯉꯥꯡꯁꯤꯡꯒꯤ ꯑꯣꯝꯂꯦꯠ꯫ ꯉꯥꯛꯇꯪ ꯊꯥꯈꯣ꯫ खुश हो रहा है, पंछी आप भी खुश हो जाइए। सुनहरे जहाज के वजह से आज हमारा गांव और बाबू के साथ मिलकर विशाल बल्ली का व्यापार करता था। मदद भी करता था। एक दिन काम करते करते उसको एक आइडिया आया। ꯀꯅꯥ ꯀꯅꯥꯏꯅꯣ? ꯅꯃꯥ ꯅꯆꯥ ꯅꯣꯏ ꯑꯍꯨꯝꯒꯤ꯫ ꯑꯗꯣ ꯑꯩꯈꯣꯏ ꯁꯅꯥ ꯃꯥꯏ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯎꯗꯦꯕ꯫ ꯃꯥ ꯆꯥꯅꯤꯡꯉꯦ ꯍꯥꯞꯄꯤ ꯆꯥꯕ ꯌꯥꯗꯦ꯫ ऑनलाइन ऐप शुरू करें। आजकल शहरों में मेरे प्यारे नारायण बेटा, ये एक छोटा सा काम है, ये सब इधर नहीं चलेगा। और वैसे भी जानते हो वो सब करने के लिए कितना पैसा लगेगा? इसी बहाने तुम बाइक पे घूमना चाहते हो ना? चुपचाप ये पैसे लेके सामान खरीद के लेके आना। ꯆꯥꯕ ꯍꯧꯔꯒꯦ꯫ ऐसा बोलकर नानी ने विनोद को एक झापड़ दिया। विनोद दूर जाकर गिरता है। तभी वह ꯏꯟꯖꯥꯡ ꯍꯥꯎꯕ꯭ꯔꯥ ꯅꯣꯏ? ऊपर से एक पुराना चक्की निकालता ꯏꯟꯖꯥꯡ ꯍꯥꯎꯕ꯭ꯔꯣ? है और हर रोज चक्की पीसना शुरू करता है। ꯍꯥꯎꯋꯦ꯫ अम्मी, तुमको कोई भी आटा पीसना है तो मुझे दे देना, मैं करके दे दूंगा। रोज उसकी अम्मी बहुत सारे गेहूं, दाना, चावल देती थी और कुछ ही पल में पीसने लगा। देखते ही देखते ꯏꯃꯨꯡꯗ ꯑꯣꯏꯅ ꯆꯥꯔꯦ, ꯆꯥꯛꯈꯨꯝ ꯃꯄꯥꯟ ꯊꯣꯡꯉꯒ ꯑꯩꯈꯣꯏ꯫ जितना पकना चाहता था, उतने हीरे आते थे। ये देखकर विनोद की माँ और बापू बहुत ꯁꯅꯥ ꯀꯩꯗꯧꯔꯦ ꯆꯥꯗ꯭ꯔꯗꯤ? अरे, ये तो हमारे बुजुर्गों की चक्की है, लगता है जादुई है। अरे, आखिर आज जाकर मेरे बुद्धू बेटे का काम से हमें कुछ फायदा हुआ है। विनोद की अम्मी और बापू उन हीरों को बेचकर एक नया घर, गाड़ियाँ और बहुत सारे खेत खरीदते हैं। ꯅꯁꯥ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯇꯦꯗꯣ ꯈꯔ ꯈꯔ ꯁꯥꯕꯗꯣ ꯊꯛꯑꯣ꯫ ꯌꯥꯝꯅ ꯁꯥꯗꯕꯅꯤ ꯀꯩꯁꯨꯝꯇ꯫ ꯍꯥꯎꯔꯦ ꯏꯟꯖꯥꯡꯁꯦ꯫ ꯃꯥꯏ ꯃꯥꯡꯗ ꯊꯦꯡꯅꯕ ꯇꯦꯡꯀꯣꯠ ꯃꯤ ꯈꯔ ꯆꯥꯎꯋꯦ꯫ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯆꯥꯎꯔꯝꯒꯗꯕꯁꯦ꯫ इतने बाल और अब इतने दूर, क्या डैंड्रफ का है ये कसूर? 1 रुपए वाला शैम्पू बनाओ और हेड एंड शोल्डर लगाओ। इसका असर 72 घंटों तक चलता जाए ताकि डैंड्रफ वापस ना आए। Head and shoulders. इसके मैजिकल पाउडर को पानी में मिलाओ, शेक करो और फूलों के दाम में गोदरेज मैजिक वॉश तैयार। Now that's magic. मेरे घर के बच्चे सो तो जाते हैं, पर गलत डायपर के गीलेपन से रैशेस। रात भर की नींद के लिए ट्राई नया पैम्पर्स। इसका एड ऑन लोशन रैशेस से प्रोटेक्ट करे पूरी रात और गीलापन रोककर 100% लॉक रखे। खुश। Dettol with germ defence, इसकी क्या जरूरत है? हाँ, क्या जरूरत? ये जनाब तो सिर्फ साफ सुथरे गेहूं की चीजों को तो सिर्फ वॉश के लिए लिया जाता है। इसलिए मेरा भरोसा सिर्फ डेटॉल विद जर्म डिफेंस। ये रखे मेरे परिवार को बीमारी फैलाने वाले जर्म से सुरक्षित। पूरे परिवार की सुरक्षा रोजाना। गले की खराश किसी बड़ी प्रॉब्लम का साइन हो सकता है, इसलिए मेडिकेटेड स्ट्रेप्सिल्स, जिसके दो एक्टिव, माइनस बैक्टीरिया बिहाइंड और के साथ आज एक्सपर्ट स्ट्रेप्सिल्स, आपके गले का डॉक्टर। नया स्ट्रेप्सिल्स शुगर फ्री, मेडिकेटेड है, शुगर फ्री भी है। आपने चाहा और बेहतर, इसीलिए वीट बन गया है पहले से बेहतर। वीट बन गया है वीट प्योर। इसमें है एलोवेरा, क्यूकम्बर और ग्रेप सीड ऑयल के नेचुरल एक्सट्रैक्ट। एक बेहतरीन वीट प्योर है डर्मेटोलॉजिकली टेस्टेड, जो दे smooth, moisturised, glowing skin. Choose Veet Pure. अब तो नई शर्ट लेनी पड़ेगी ना, वो ये तेल और ग्रेवी का दाग 100% नहीं जाएगा। हाँ? चौंक गए बेटा? बस तेल का दाग मुझे किया ना। अब चौंक गए बेटा? डबल पावर, जो रखे कपड़े न्यू पिंच। रोल चाहे जो हो, एक्ट्रेस या बिजनेस वुमन, गर्म धूप में ये मेरा हेयर रिमूवल चॉइस है, बीच कूल वैक्स स्ट्रिप। हॉट नहीं, ये है कूल जेल वैक्स, जो छोटे से छोटे बाल निकाले आसानी से और दे अप टू 28 डेज ऑफ स्मूथनेस घर पे। Just beat it. Toilet साफ तो डिटर्जेंट फिनाइल से भी हो जाता है, हार्पिक जैसा नहीं तो क्या? लेकिन हर बार किसी और का चमचमाता टॉयलेट देखकर ये ख्याल आए कि मेरा टॉयलेट ऐसा क्यों नहीं हो सकता। इसीलिए नया और भी गाढ़ा हार्पिक, जो पुराने हार्पिक से ज्यादा देर तक सतह पर टिके, जमकर दाग धब्बे, जर्म्स, बदबू हटाए। वाओ! आज से सिर्फ हार्पिक। क्योंकि हार्पिक चमकाए ऐसा, टॉयलेट बनाए नए जैसा। हार्पिक की शानदार सफाई लेमन और मरीन के फ्रेग्रेंस में भी आए। दिन भर खड़े खड़े जमा हुए दर्द से हार गए, तो अपना फर्ज कैसे निभाएंगे? लगातार बैठने से हुआ दर्द, तो इमरजेंसी कैसे संभालेंगे? इसीलिए मूव स्ट्रॉन्ग स्प्रे, जिसका स्ट्रॉन्ग फॉर्मूला सिर्फ 7 सेकंड में काम करना शुरू करे। मूव स्ट्रॉन्ग, ताकि जिंदगी के बीच दर्द ना आए। खुशबू, इसकी एंटी मॉइस्चराइजर आपकी त्वचा में लाए। खरीदें चार संतूर साबुन और 20 रुपए का एक पेन मुफ्त पाएं। सोच समझ कर अपनाइए एक हेल्दियर चॉइस। फाइबर के गुणों से भरा ब्रिटानिया न्यूट्रीचॉइस डाइजेस्टिव, हेल्दियर आपके हाथ में। अब 20 रुपए। सलमा चांद नगर में रहने वाली एक बहुत ही होशियार लड़की है। उसे हमेशा कुछ ना कुछ नया करने की लगी रहती थी। उसकी शादी मुराद नगर में रहने वाले इस्माइल के साथ हो गई। इस्माइल दुबई में काम करता था और बहुत ही नेक लड़का था। सलमा अपनी शादी से बहुत खुश थी। उसके ससुराल में उसकी सास अमीना बेगम उसका बहुत ख्याल रखती थी। सलाम अम्मी। खुश रहो बहू, यह लो खीर खा लो, मैंने तुम्हारे लिए बनाई है। तभी इस्माइल आकर कहता है, अम्मी, बहू के प्यार में कहीं तुम बेटे को मत भूल जाना, मुझे भी थोड़ी खीर दो।